नगरोटा विधानसभा च बीजेपी दे जेह्ड़े विधायक जित्ते हे दविंदर सिंह राणा, उं'दे निधन दे बाद च ना उस इलाके च कोई खास कम्म निं होए। मते सारे रोड जेह्ड़े हे ओह् इक दूए कन्नै कनैक्ट निं होई सके, ब्लैक टॉपिंग दे कम्म रेही गे। ओह्दे बाद च अगस्त म्हीने जेह्ड़ा हाड़ आया ते मते सारे रोड जेह्ड़े चुलाना, डंसाल दे हे, ओह् सारे दे सारे रुढ़ी गे। हून उं'दी बेटी उत्थूं जित्ती ऐ, जेह्ड़े उपचुनाव होए। जित्तने दे बाद च हून उत्थै इक परतियै डेवलपमेंट दा प्रोसेस शुरू होआ। पिछले 3 दिनें च 12 रोड जेह्ड़े न, उं'दा ब्लैक टॉपिंग दा कम्म शुरू होई गेआ और चार रोड ऐसे न जेह्ड़े इक दूए कन्नै कनैक्ट बी होई गे। ओह् सरूईंसरा कोला लेइयै ते चिल्ला तक्कर जेह्ड़े साढ़े कोल वीडियो न, जेह्ड़े हून जाइयै इक जेह्ड़ा मेन बड्डा रोड हा, ओह्दी इनॉगरेशन होई ऐ, ओह्दी ब्लैक टॉपिंग दा कम्म शुरू होई गेआ। एह् वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। एह्दे च ऐ संगर चुलाना, पंचायत पौंथल च पेआ, ब्लाक डंसाल च, ते मेन रोड जेह्ड़ा नगरोटे आह्ला, इं'दी ब्लैक टॉपिंग दा कम्म शुरू होआ। बकायदा जिन्ने बी उत्थै अधिकारी हे, ओह् पुज्जे दे हे। हालांकि डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी बी पैह्लें गेदे हे, इक इनॉगरेशन उ'नें बी कीती। अनिल बरसालिया होरें सानूं उत्थूं दा एह् वीडियो भेजे दे न और उं'दा एह् आखना ऐ कि जेह्ड़ा कम्म रुके दा हा, हून ओह् प्रायोरिटी पर जेह्ड़ी नेई जित्ती दियां विधायक न देवयानी राणा होर, उ'नें शुरू कीता ऐ। भारत माता की जय। भारत माता की जय। देवयानी राणा जी जिंदाबाद। एमएलए देवयानी राणा जी जिंदाबाद। एमएलए देवयानी राणा जी जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून अग्गें चलने आं, इक बड़ा बड्डा मुद्दा, इक ओह् पिच्छें बी असें केई बारी मुद्दा चुक्केआ हा, ओह्दे बाद च ओह्दे पर हलचल होई ही। मैत्री, मैत्री इक स्कीम ऐ एग्रीकल्चर डिपार्टमेंट दी, जेह्ड़ी खास करियै ग्राएं पिंडें च किसानें आस्तै कम्म करदी। मैक्सिमम नुहाड़े रूरल एरिया जेह्ड़ा जां प्हाड़ी इलाका दूर दराज दा, उत्थै लोक एह् डिप्यूट कीते दे न। एह् ओह् यूथ जेह्ड़ा हा, एह् मैत्री दे तैह्त इंगेज कीता गेआ, लेकिन ना इ'नेंगी तनखाह् ऐ ते ना गै इ'नेंगी डेली वेजर च पाए दा। इक खाली स्कीम ऐ मैत्री, ओह्दे तैह्त इ'नें मल्टीपर्पज वर्कर ऑफ एग्रीकल्चर दा डिपार्टमेंट ऐ, ओह्दे च इ'नें इंगेज कीते दा। असें पैह्लें बी एह् मुद्दा चुक्केआ हा ते डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी ने बकायदा अपने कमिशनर सैक्रेटरी गी आखियै इक लैटर सैक्रेटरी दे बिच डिपार्टमेंट गी भेजेआ हा कि इं'दे बारे च बी कुछ सोचेआ जा, इ'नेंगी केह्ड़ी कैटेगरी च रक्खना। हालांकि इं'दी 6000 रपेआ सैलरी फिक्स होई दी ऐ, लेकिन ओह् जिन्ने बी बच्चे लग्गे दे न, उ'नेंगी मिली निं ऐ। ओह् पैसा कुत्थै जा दा ऐ, हून इक ओह् जांच दा विशे ऐ, क्योंकि कम से कम बी जम्मू डिवीजन दे बिच बी ज्हारें बद्धे लोक होने न जेह्ड़े मैत्री स्कीम दे बिच जेह्ड़ा यूथ जेह्ड़ा कम्म करा दा, बकायदा ट्रेनिंग कराइयै इ'नें लोकें गी कम्म पर लगाया गेआ हा, इंगेज कीता गेआ हा, लेकिन एह् डेली वेजर प्रोसेस बी निं आए और ना गै इं'दे बारे च कोई ऐसी स्कीम आई कि इ'नेंगी सैलरी जेह्ड़ी 6000 रपेआ फिक्स होई दी ओह् दित्ती जा। हून ओह् आखदे न कि सानूं ते थ्होई निं, डिपार्टमेंट असें देई ओड़ी दी ऐ, गेदी कुत्थै ऐ? एह् हून डिप्टी सीएम ते कन्नै एग्रीकल्चर जेह्ड़े मिनिस्टर न ओह् जांच करन। लेकिन एह् मुद्दा इसलै बर्निंग इस करियै ऐ कि मते सारे जागत जेह्ड़े न्हाड़े च लग्गे दे न, ओह् आखदे कि कम से कम डेली वेजर पर सिस्टम पर ते लेआओ सानूं। अगर असें तुसें गौरमेंट दा कम्म करा दे आं, फील्ड च मैक्सिमम मैत्री जेह्ड़े न ओह् कम्म करा दे न। तुस कुसै बी बार्डर इलाके च चली जागे ओ, ग्राईं इलाके च चली जागे ओ, वीडियो ब्लाग दे कन्नै अटैच जिन्ने बी मैत्री हैन, ओह् दिन रात इस कम्म च लग्गे दे न। लेकिन ओह् केह्ड़े खाते च न, अजें धोड़ी उ'नेंगी आपूं समझ निं आ दी। ते एह्दे पर असें तुसेंगी लैटर दस्से दे न, जिसलै असें खबर चलाई ही ना, ओह्दे बाद च लैटर इशू होआ हा बकायदा डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी दा, जेह्ड़ा सैक्रेटरीएट च भेजेआ गेआ हा कमिशनर सैक्रेटरी गी कि इं'दे बारे बिच बी जल्दी इक सबमिट कीती जा रिपोर्ट कि आखिर कीता केह् ऐ। उमर अब्दुल्ला साहब ने बी इ'नेंगी आखे दा हा कि अगर एह् स्कीम तैह्त बंदे इंगेज कीते गे ते इं'दा जेह्ड़ा हर्जाना ऐ ओह् बनदा ऐ, इ'नेंगी सैलरी दा प्रोसेस ओह् बनना चाहिदा। हून अग्गें दिक्खने आं केह् बनदा, लेकिन एह् इक अच्छा स्टैप हा कि डिप्टी सीएम ने इसी चुक्केआ हा, लेकिन हून अग्गें प्रोसेस गी अग्गें बी कंटिन्यू करने दी जरूरत ऐ, क्योंकि बार्डर एरिये च, ग्राईं एरिये च मैत्री बच्चे जेह्ड़े न ओह् इंतजार करा दे न। हून अग्गें चलने आं अस, साढ़े कोल इक होर आए दा मुद्दा, एह् ऐ मैरा मांदरा तों मुकेश कुमार होरें भेजे दा। एह् आखदे न कि पंचायत कठाड़ तों जेह्ड़ा रोड जंदा मनोआ टू पनाड़ा, इत्थै पिछले 3 साल दा इक पुल दा कम्म लग्गे दा, 10 तों 12 ग्रां जेह्ड़े इस पुल पर डिपैंड न। इ'यां उ'नेंगी पैदल निकलियै जाने पौंदा तवे बिच्चा। लेकिन एह् पुल दा कम्म पिछले 3 साल दा लग्गे दा, हर बारी उत्थै पिल्लर लगदे, इक साल च थोह्ड़ा जेहा कम्म होंदा, फिर बंद होई जंदा, फिर थोह्ड़ा जेहा कम्म शुरू होंदा, फिर बंद होई जंदा। ते उ'नें मंग कीती दी ऐ पीडब्ल्यू मंत्री अग्गें ते कन्नै सतीश शर्मा हुंदे अग्गें कि कम से कम इस पुलै गी कंप्लीट ते करी ओड़ो। 3 सालें च त्रै गै पिलर बने दे न ते बिच्चा रौंह्दा खाल्ली पाने आह्ला, उसी बी कंप्लीट होई जा, ताकि एह् 10-12 ग्रां जेह्ड़े आपूं बिच्चें एह् बी कनैक्ट होई जान ते लोकें गी पानी दे बिच्चें नेईं जाने पवै। आवाजाही शुरू होई जा, छोटियां गड्डियां चली पौन, ट्रैक्टर ट्राली पुला परा चली पवै, ते एह् जेह्ड़े 10-12 ग्रां न, उ'नेंगी बी थोह्ड़ी राहत लब्भग। सारें कोला पैह्लें ते जै माता दी। एह् पुल लगा बनन 2023 बिच। एह्दे खाल्ली स्ट्रैचर ऐ चाढ़े दे। इक हून चाढ़ेआ कोई दो, इक पिछला साल चाढ़ेआ, इक ओह्दे कोला पिछला साल चाढ़ेआ। अग्गें कोई ना ठेकेदार दिक्खा दा, ना कोई मैह्कमे आह्ला दिक्खा दा। असें सोचेआ कुतै गड्डी बौह्गे महाराज घरै कुसै, लेकिन कोई पुल बनदा, एह् कोई बी निं दिक्खियै राजी। मेरी एडमिनिस्ट्रेशन अग्गें जां ठेकेदार अग्गें इ'यै रिक्वैस्ट ऐ, महाराज पुल लाओ। दवारां फिर तुं'दियां पैह्लें डिग्गी दियां, दवारां पुलै दियां पैह्लें डिग्गी दियां किश, अजें स्ट्रैचर चढ़े निं ते दवारां पैह्लें डिग्गी दियां सारियां पुलै दियां। इ'यै अग्गें रोड चलो थोह्ड़ा बहुत बनी गेदा, लेकिन ठेकेदार जां एडमिनिस्ट्रेशन कोई बी इसी पुलै गी दिक्खै ते कम्म भाई ला जल्दी जल्दी, कोई लोकें गी बी आने जाने दी सुविधा होई जा। 3-4 साल ते होई जंदे, इस स्हाबै नै चलदा रेहा ते 4-5 साल ते होर इ'यां बीती जाने। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, एह् आए दा सुचेतगढ़। सुचेतगढ़ दी इक रोड पर मते सारे जसवीर होर हे जां चौधरी जगदेव सिंह होर हे, भारत भूषण होर हे, एह् सानूं लगातार मुद्दे पिच्छे भेजदे हे कि जेह्ड़ी गराना वैटलैंड दा जेह्ड़ा रोड ऐ सुचेतगढ़ आह्ला, एह्दा जेह्ड़ा ऐ अजें तोड़ी कोई सिस्टम नहीं बनेआ, क्योंकि सिंगल रोड हा, दोनें साइडें जगह ते मिली दी, लेकिन कोई नुहाड़े पर ब्लैक टॉपिंग नहीं, ना उत्थै कोई कंकरा पेदा हा, ना पत्थर पेदे हे, खाली खड्डो खड्ड सारा सिस्टम एह् चला दा हा। ते हून एह् कल तरनजीत सिंह टोनी जेह्ड़े डीडीसी न ते प्रोफेसर घारू राम भगत जेह्ड़े सुचेतगढ़ दे एमएलए न, 6 करोड़ दी लागत कन्नै इस रोड गी डबल और ओह्दे बाद च ब्लैक टॉपिंग दा कम्म जेह्ड़ा शुरू कराई ओड़ेआ, क्योंकि इंटरनेशनल होआ दा गराना वैटलैंड, इत्थै मते सारे पक्षी बी आंदे न। दूआ कन्नै ऑक्ट्राय पोस्ट ऐ, उत्थै लोकें जेह्ड़े जंदे न, टूरिस्ट जेह्ड़े, उं'दे आस्तै बी इक इ'नें हाल दा निर्माण दा बी प्रपोजल जेह्ड़ा गौरमेंट अग्गें रक्खेआ। और एलजी साहब अग्गें अपील बी कीती ऐ कि उं'दा इक ड्रीम प्रोजेक्ट हा बार्डर टूरिज्म गी बढ़ावा देना, ओह्दे तैह्त ओह् चांह्दे न कि इक बारी ओह् विजिट करन, जेह्ड़ा इत्थै प्रोसेस चला दा सिस्टम डेवलपमेंट दा, उसी थोह्ड़ी देख रेख कीती जा और डीसी जम्मू एह्दे पर इनिशिएटिव लैन, ताकि बार्डर एरिया टूरिज्म गी प्रोजेक्ट करने आस्तै लोकल जेह्ड़े लोक न उ'नेंगी बिच इन्वाल्व कीता जा। ते एह्दे च तरनजीत सिंह टोनी ते प्रोफेसर घारू राम भगत होर बी मौके पर हे। उ'नें लोकें उं'दा welcome बी कीता और बकायदा इस केह्ड़े रोड दा जेह्ड़ा इनागुरेशन शुरू होई। हून जेह्ड़ा सुचेतगढ़ गराना वैटलैंड दा रोड हा, हून ओह् डबल होग और बकायदा ब्लैक टॉपिंग कन्नै लोक ओह्दे पर आई जाई सकदे न। मैं ये बताना चाहूँगा कि सबसे पहले इसमें मैं जनाब विशेष तौर पे हमारे जो एलजी हैं माननीय मनोज सिन्हा जी का शुक्रिया अदा करना चाहूँगा, क्योंकि ये वेटलैंड का प्रोजेक्ट उस वक्त जो थे ब्यूरोक्रेसी जो है वो कहीं और भी शिफ्ट करना चाहती थी, वो कश्मीर वाला वेटलैंड को ज़्यादा तरजीह दे रही थी, लेकिन ये उनकी मदाखलत से, तो मुझे याद है 26 जनवरी को उन्होंने मदाखलत की और उन्होंने उस वक्त के जो चीफ सेक्रेटरी थे मेहता साहब को भेजा यहाँ पर, और ये जो प्रोजेक्ट है जो आज लगभग 6 करोड़ से पूरे होने जा रहा है, इसको मंजूरी दिलवाई। और बाकी भी जो पूरा वहाँ वेटलैंड पे जितना इंफ्रास्ट्रक्चर है जनाब, उस दिन भी आपने देखा, हमने खास तौर पे विशेष तौर पे ये बताया था कि उस वक्त भी ये बड़ा उनको इंटरेस्ट लेके तो वो बनाया गया। और ये बताना भी चाहेंगे यहाँ के लोगों को कि सिर्फ यही रोड नहीं है, जो और भी जितनी रोड्स रह गई हैं, आने वाले दिनों में आप देखेंगे कि सुचेतगढ़ में सबसे ज्यादा विकास कार्य तेजी से होंगे। और जैसे हम एमएलए साहब कह रहे हैं कि इसको हम मॉडल कॉन्स्टिट्यूएंसी बनाएंगे, ये हम सब मिलकर, इसमें हर एक साथी का योगदान है, जो जिस सतह पे भी है, चाहे वो सरपंच है, चाहे वो बीडीसी है, डीडीसी है, जिस भी सतह से है, हम सब मिलकर इन विकास कार्यों को तेजी लाएंगे ताकि सुचेतगढ़ एक मॉडल कॉन्स्टिट्यूएंसी बन सके। और ये जो एक है ये गराना वेटलैंड, ये इंटरनेशनल डेस्टिनेशन बनेगी। यहाँ पे 100 से ज्यादा स्पीशीज आएंगी और आने वाले दिनों में हम अब रिक्वेस्ट भी करेंगे आपके माध्यम से कि माननीय हमारे एलजी साहब किसी दिन दर्शन के लिए यहाँ पर आएं और ताकि उनको जो उन्होंने बनाया है ये प्रोजेक्ट वो देख सके, क्योंकि उनका विशेष तौर पे खास इंटरेस्ट रहा है गराना को बनाने के लिए। मैं आप सबका, यहाँ के वासियों को मुबारकबाद देता हूँ कि इस ओह्दे बाद च ढलेरी टिब्बा, ढलेरी टिब्बे दे मुद्दे असें त्रै बारी चुक्के, तेजपाल होरें भेजे हे। 20 साल दा एह् रोड नहीं बने दा। एह् 4 दिन पैह्लें बी असें लिंक जेह्ड़ा हा, जेह्ड़े सतीश शर्मा होर उ'नेंगी भेजेआ हा कि ढलेरी टिब्बे आह्ला जेह्ड़ा रोड ऐ, 20 साल दा लोक बलगा दे न। कुसै ने अजें धोड़ी ओह्दे पर कोई कम्म ही नेईं कीते दा। और इन्ना उब्बड़ खाबड़ रोड होई गेदा हा कि चलना मुश्कल हा। दौनें साइडें दा रोड जेह्ड़ा हा, जेह्ड़ा इ'यां कच्चा पेआ हा, ओह् बी डैमेज होई गेदा हा। हून उत्थै कम्म लग्गी गेआ। कम्म लग्गने दे बाद च बकायदा ओह्दी जेह्ड़ी साइड न, उ'नेंगी पक्का कीता जा दा ऐ, मशीनां लग्गी दियां न, दिन रात कम्म चला दा ऐ। तेजपाल होरें एह् वीडियो सानूं बनाइयै भेजेआ कि एह् इक लंबे चिरा दी लोकें दी मांग ही, ते हून उ'नें thanks कीता मंत्री हुंदा कि इस बक्खी बी एह् कम्म जेह्ड़ा ऐ, एह् शुरू होई गेआ। तुस वीडियो दिक्खी सकदे ओ, कम्म लग्गे दा, रोड जेह्ड़ा ऐ बना दा। नमस्कार साथियो, इक बार फिर तेजपाल शर्मा। एह् साढ़ा ढलेरी टिब्बे आह्ले म्हल्लै कम्म आवा करदा ऐ। सारें कोला पैह्लें मंत्री सतीश शर्मा दा बहुत ज़्यादा धन्यवाद, क्योंकि 20 सालें बाद जेह्ड़ा रोड बना दा। जिन्ना धन्यवाद करगे असें, जिन्नी तारीफ करगे, इन्नी घट्ट पौनी। और धन्यवाद करने डिपार्टमेंट दा, डबल ई दा, जेई दा, ठेकेदार दा बी धन्यवाद करने। ठेकेदार अग्गें मेरी अपील ऐ कि कम्म शैल करना, क्योंकि मंत्री सतीश शर्मा दा इक्कै आदेश होंदा कि कम्म शैल होना चाहिदा। ओह्दे बाद साढ़े कोल इक होर मुद्दा आए दा, कैप्टन सुरिंदर शर्मा होर ने, इ'नें चक्क भगवाना दे बिच पानी दी किन्नी कमी ऐ, इसलै कनकां निक्की निक्कियां होआ दियां, पानी चाहिदा, इसलै बरखा ते ब'रा दी निं ऐ। सूआ नंबर 62000 ऐ इक, ओह्दे च जेह्ड़ा पानी आवा दा ऐ, जिस तरीके कन्नै ओह् पानी चला दा, अगर 24 घैंटे बी 6 दिन चलै ना, ते खिच्चियै इक घमां गै जगह पानी लग्गी सकदा। ते पानी लोआने आह्ले कम से कम बी उत्थै 50 बंदे न। पूरी रात पैह्रा देने पौंदा, अग्ग बालियै बैठे दे न, ताकि पानी कोई होर निं चोरी करियै लेई जा। कां आवा दा गै थोह्ड़ा थोह्ड़ा। पिच्छे जिसलै पानी ज्यादा आया हा दरेआ चन्हां च, तां डाइवर्ट कीता गेआ हा नैह्रें च, लेकिन हून जेह्ड़ा सूआ 62000 ऐ, एह्दे च पानी बिल्कुल थोह्ड़ा थोह्ड़ा ऐ। और लोक बैठे दे न, आखा दे इरीगेशन डिपार्टमेंट आह्ले कम से कम बी थोह्ड़ा जेहा पानी इस बक्खी ज्यादा अगर करी ओड़दे न, ते जेह्ड़ा मती सारी जमीन ऐ, जि'नें कनकें इसलै पानी चाहिदा, ओह् बी लग्गी सकदी ऐ। उ'नें आपूं पूरी डिटेल सुरेंद्र होर दस्सा दे न कि इत्थै केह् प्रॉब्लम होई दी ऐ। आज मेरे खेत हैं इधर, मैं खोड़ में रहता हूँ। ऐसे तो मेरे घर चक भगवाना में है। मैं कैप्टन सुरेंद्र कुमार रात को 1 बजे आया था, तो बड़ी मुश्किल से 1 कनाल का खेतर पानी हुआ है और कुछ नहीं है। नहर कितने दिन से सूखी पड़ी है। पहले पूरा वो प्रोजेक्ट खोल दिया तो पूरे दरिया में पानी चला गया। अभी कोई पूछ नहीं रहा। प्रशासन बड़ा बेकार प्रशासन है जो अभी तक, देखो खेत में कितने बंदे, हम रात के इधर देखो आग की लगी हुई है। सहारे पर हम सेक रहे हैं और इधर सर्दी कितनी है और एक एक कनाल खेतर पानी नहीं हुआ। पांच छह तो इधर हैं, चार पांच चले गए हैं। ये देखो सुए के अंदर कितना, ये सुआ नंबर 65000, 62000, ये सुआ नंबर 62000 की हालत है। पानी देखो इसमें, और इसमें इतना काम भी नहीं हुआ है। जो आगे सुआ बनाया है, बेकार सुआ बनाया है। सुए के पीछे पीछे मारे हैं, सुए की हालत देखो। हैं? ठीक है। सुए की हालत देखो। सुए की तो देखो ना पोजीशन के पीछे। सुए की पोजीशन पीछे से देखो, बहुत बुरी हालत है। पानी की इतनी किल्लत है कि कहने की बात नहीं। कणकें सूखी पड़ी हैं। हमने 100 केवी का एक पहले भी मैंने वीडियो आपको भेजी थी, जो 100 केवी की लाइन त्रोटी टू चक भगवाना इसी सुए के ऊपर सैंक्शन कराई थी। एक कैबिनेट मिनिस्टर सतीश शर्मा ने एप्लीकेशन सैंक्शन करके आगे एक्शन तक पहुंच गई है। अभी बोलते हैं चीफ इंजीनियर के पास भेजी है। एक दिन मैंने बात की जेई, एई, एक्शन साहब से, वो बोलते हैं चीफ इंजीनियर के पास पहुंच गई है एप्लीकेशन आपकी, पर वो बोलते हैं डिपार्टमेंट में अभी तक पैसा नहीं है। वो कब डिपार्टमेंट में पैसा आएगा? ये 62000 सुए के एरिया भी दिखा, एरिया भी दिखा, कितना एरिया हमारा। पड़ेगी। ये कम से कम एरिया। 1000 कनाल जमीन जो है दोनों तरफ ऐसे ही खड्ड है और दोनों खड्ड के बीच में ये पूरा ये चल रहा है, पूरा खेत है मेरे सब भाइयों के नीचे तक, और भी बाकी दुए हैं हमारे साथ, वर्मा है। ओह्दे बाद साथियो, एह् साढ़े कोल आए दे हे मुद्दे जेह्ड़े तुसें असें दस्से न, सुचेतगढ़ दा बी ते पानी आह्ली प्रॉब्लम बी जेह्ड़ी ही, एही। ते प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। लेकिन प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। जेह्ड़ा उप्पर इक नंबर दित्ते दा ऐ, व्हाट्सएप नंबर जेह्ड़ा खबर दे कैप्शन दे उप्पर, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे भेजदे र'वो।